सुदानिसुतो ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः बलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतनाय नमो मनोन्मनाय नमः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी शारदा देवी नमः इति भद्रास्तपयामि भद्रस्नानानन्तरं शुद्धोदको समर्पयामि ततः आज्ञो ओम शुक्रमस ज्योतिरस तेजोस देवोवः सवितोत्पुरात् तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः ओम